ही आहिनि हिन वक़्तु जूं हेडलाइंस। पंजाब जे शहर कुसूर में जेकाबाद वासी 3 ॼणा कमरे अंदर गैस फटजण सबबि फौत थी विया ऐं हिक जी हालत गिणती जोगी ॿुधाई पई वञे। संदसि फौत थियलनि जा नाला कृपाल दास, सनी कुमार ऐं विशाल कुमार ॿुधाया पिया वञनि। ॿिनि भाइरनि समेत 3 लाश जेकमबाद में पंहिंजे घर पहुचण ते घर में खोराम मचाए छॾियो। तहरीक इंसाफ़ ऐं जमायत इस्लामी जे अॻुवाणनि जी मुलाक़ात बाद प्रेस कॉन्फ्रेंस, जंहिंमें पीटीआई अॻुवाण अली ज़ैदी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त 40 यूसीस ते पीटीआई जो मैंडेट चोरी कयो वियो। मकानी चूंडुनि में जेका धांधली थी उन जो जाइज़ो वठण लाइ जमायत इस्लामी सां गॾिजी 4 रुकनी कमेटी जोड़ी वेंदी। ऐं हाफ़िज़ नईमुर रहमान चयो त वोटनि जी ॿीहर ॻणप में यूसीस जा नतीजा तब्दील कया विया। इलेक्शन कमीशन खे बि ख़त लिखी छॾियो आहे। वॾे वज़ीर सैयद मुरतले शाह महांगाई कंदड़ ऐं ज़ख़ीरो कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई जी हिदायत करे छॾी। वॾे वज़ीर पारां प्राइस कंट्रोल बारे में रोज़ानो पाण जांच करण जो फ़ैसिलो। वधीक चई त प्राइस कंट्रोल करण लाइ हर ज़िले जे डिप्टी कमिश्नर जी निगरानी में स्पेशल फोर्स क़ाइमु कई वेंदी। गन खान लाड़े वेझो मक़तूल मीर मोहम्मद खान जाफ़री जे क़त्ल में मुलविस जवाबदार गिरफ़्तार न थियण सबबि कंदकोट शिकारपुर इंडस हाईवे ते धरणो रोड ब्लॉक। केतिरनि कलाकनि ताईं ट्रैफ़िक मुअतल रहण बाद कंदकोट जो डीएसपी यार मोहम्मद रिंद धरणे में पहुची कामयाब ॻाल्हियुनि बाद रोड खोलराए छॾियो।